ये शहर के टूरी ला पटा लेतेंव का। मया देके मया लेके मया करके छोड़ दे ये मोर गांव के देवी। जय जोहार संगवारी हो, मैं प्रदीप दिवाकर, सीजी लाइव चैनल में आप मन के आज हार्दिक स्वागत है। आज छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक, जेकर गीत ला आप मन सुनथव, मया दुलार देथव, जे छत्तीसगढ़ के कोना कोना में जेकर गीत ह धूम मचाए रहिसे, वो गीत ला आप मन सुनथव, मोर नंगवा गांव म आते त बिहा लेतेंव, मोर गांव के देवी देवता, मया देके मया लेके छोड़ देहे, और अक्ती म तोला भांवर परा के ले जातेंव। ऐसे सुपर हिट हिट के जो गीत आप मन सुने हो, वो छत्तीसगढ़ के जन जन के दुलारे बहुत सुप्रसिद्ध गायक भाई अशोक सरवंश जी आज हमन के बीच में हे। जय जोहार भैया, जय जोहार संगवारी, आप सबो ला जय जोहार है, जितना मोर गाना सुनने वाला भाई बहन हो। और मैं तो यही कहूँ, बहुत बहुत धन्यवाद है यूट्यूब चैनल वाले भाई, जो हमर बात जनता तक पहुँचात हा, हमर चाहने वाले दीवाने तक पहुँचात हा। तो संगवारी हो, आज हमर गोठ बात जो है भाई अशोक सरवंश जी से है। तो चला अशोक सरवंश भाई जी के बारे में कुछ जानथन, ओकर जीवन के बारे में जानथन। तो अशोक भाई जी, मैं आप मन से जानना चाहत हूँ कि आप मन के गांव कौन से है और आप मन के शिक्षा का है, आप मन संगीत क्षेत्र में कैसे आए हो? बहुत बढ़िया प्रदीप भैया जी, मैं नंगवा गांव के रहने वाला हूँ। नंगवा गांव मोर जन्मभूमि है। बिलासपुर में पढ़ाई करे हूँ, बिलासपुर में रहे हूँ, वहाँ भी घर है तिफरा में। जी। और मोर संगीत के दुनिया बचपन से ही, मोर बाबूजी कलाकार है छोटा सा, मोर बड़े भैया जी कलाकार है। और मोर खानदानी, मोर परिवार में चाचा, बड़े बाबू जितना है, सब बढ़िया सा कलाकार हैं, सब राम रामायण घर में भजन कीर्तन वाले। और ओमन ला देख देख के महू ला एक ऐसा प्रेरणा ओमन के मिलिस कि मार्केट ला दिखाए के लायक, मार्केट ला सुनाए के लायक गाना गाए के अवसर मिलिस, जेमा मार्केट दीवाना होइस, पसंद करिस मोर गाना ला। आप मन के गाना तो पूरा छत्तीसगढ़ में धूम मचाए भैया जी। और बहुत बढ़िया बात है कि परिवार में माता पिता के सपोर्ट मिलथे, माता पिता मन ही तो सबसे पहले गुरु होथे। बिल्कुल, बिल्कुल। तो ओकर जब आशीर्वाद मिलथे तब तो कोई भी आदमी अपन मुकाम छूथे ही छूथे, लेकिन साथ ही साथ आप मन के मेहनत भी जरूरी रहथे। जी, जी। तो भैया जी, मैं सुने हूँ कि आने वाला समय में आप मन जो है कुछ अपन यूट्यूब चैनल बनाने वाला हो, ओकर बारे में हमर जनता बताओ। बहुत बढ़िया, बताना भूल गए रहे हैं, आप लोग बताता हूँ कि मोर चैनल आत है सरवन संगवारी। ये चैनल ला आप सब्सक्राइब करिहा, एमा मोर बढ़िया से बढ़िया गाना, मोर अच्छा कलाकार दोस्त भाई मन के भी गाना, ऑडियो वीडियो आप ला सुने बर मिलही, देखे बर मिलही। आप झिन भुलाहव सब्सक्राइब, लाइक करे बर, एक बार मोर गाना सुने बर जरूर अपन चैनल के माध्यम से कोशिश करहूँ आप तक गाना मोर पहुँच जाए। तो अतका दिन ला आप एक से एक बढ़िया सुग्घर सुग्घर धूम मचाने वाला अशोक भाई के गीत ला सुने रहे हो। तो अब जो है अउ सुग्घर सुग्घर गीत आने वाला है, तो ये गाना ला आप मन ला सुनना है तो सरवन संगवारी यूट्यूब जो चैनल है, आप मन ओला बिल्कुल सब्सक्राइब करहो। एमा आप मन ला बढ़िया बढ़िया अशोक भाई के सुग्घर सुग्घर गीत में सुने बर मिलही। और एमा आप मन के स्वागत है। और डिस्क्रिप्शन बॉक्स में जो है एकर लिंक दिए गए है, ओला आप मन देख सकत हो, सब्सक्राइब करहो और लाल कलर के बटन ला दबाहू और साथ ही साथ शेयर और लाइक घलो करहू और हमेशा मया दुलार देहू अशोक भाई ला। तो अशोक भाई, और आगे मैं आप मन से ये जानना चाहत हूँ कि जब आप मन गीत गाए के जब चालू करे रहे हो, तो पहला गीत आप मन के कौन से रहिस हे? भैया जी, सबसे पहले तो मैं मार्केट में जो गाना मोर पसंद करिन, वो भूरी टूरी, भूरी टूरी नंगवा गांव में आवे का। वो तो बहुत धूम मचाए रहिस हे भैया जी, आप मन के गीत है। गाए बर ओकर से पहले मैं सतनाम भजन गाए रहे बाबा जी के। बाबा खड़े हे भैया के अंगना, चल ना जाबो चढ़ाबो बदे हव बदना। और लेकिन पॉपुलर मार्केट में भूरी टूरी, भूरी टूरी गाना जो है, हाँ, बढ़िया सा धूम मचाइस, ओकर साथे साथ बहुत गाना मन भी बढ़िया चलिस हे। तो भैया जी, मैं एक बार आप मन से निवेदन करहूँ कि वो हिट गाना जे छत्तीसगढ़ के कोना कोना में धूम मचाए है और जेला आप मन भी सुने के लिए उत्सुक हो, भूरी टूरी मोर नंगवा गांव में आते, तो ये गीत ला आप मन एक बार भैया जी, आप मन हमर जनता ल जरूर सुनाहू। बिल्कुल, बिल्कुल। ये शहर के टूरी ला पटा लेतेंव का रे, पटा लेतेंव ना। मोर जिला के चीला मैं खवा देतेंव का रे, खवा देतेंव ना। ये मोर नंगवा गाँव मा जाते त बता देते वो, मोर गंवई गाँव मा आते त देखा देते वो। ये शहर के टूरी ला पटा लेतेंव का रे, पटा लेतेंव ना। भूरी टूरी, भूरी टूरी, भूरी टूरी, भूरी टूरी, भूरी टूरी, भूरी टूरी। मोर जिला के चीला मैं खवा देतेंव का रे, खवा देतेंव ना। ये मोर नंगवा गाँव मा जाते त बता देतेंव वो, मोर गंवई गाँव मा आते त देखा देतेंव वो। हरदी अउ खिसोरा बीच हवय मोरे गाँव, पूछत आबे नंगवा बस्ती अशोक मोरे नाव। तो भैया जी, आप मन के एक और बहुत सुघर गीत रिसे, जो गीत ह टिकटॉक में बहुत ज्यादा वायरल रिसे, मया देके मया लेके छोड़ दे वाला गीत है, वो ला आप मन से निवेदन है, बढ़िया मन सुनाओ। ये मया देके मया लेके मया करके छोड़ दे हे, मया करके छोड़ दे हे। सुनीता जी रिसे साथ में। अरे तोर दिल तो पथरा हो गे, मोरो दिल ला तोड़ दे हे, मोरो दिल ला तोड़ दे हे। ये मया देके मया लेके मया करके छोड़ दे हे, मया करके छोड़ दे हे। तोर दिल तो पथरा हो गे, मोरो दिल ला तोड़ दे हे, मोरो दिल ला तोड़। तोला धोखा वाली कहूँ, तोला कपट वाली कहूँ, भाव खाने वाली कहूँ रे। हो जा रे जा रे धोखा वाली टूरी, मोला तैं भुला जा। हो जा रे जा रे धोखा वाली टूरी, मोला तैं भुला जा। भारी सुघर आवाज भैया जी, एकदम दिल खुश हो जाथे आप मन के गीत ला सुन करके। भैया जी, साथ ही साथ आप मन ला ये भी कहना चाहत हूँ कि आप मन के गीत जो रहिसे बहुत सुघर हिट हो रहिसे छत्तीसगढ़ में, बहुत बढ़िया ओकर रिस्पॉन्स मिले रहिसे छत्तीसगढ़ में। मोर गांव के देवी देवता तोला भेजत हवं नेवता। तो अवइया दिन में अब जो है नवरात्रि आने वाला है, तो वो गीत ला एक बार और हमार जनता सुनाए रहता आप मन। बहुत बढ़िया। और ये मोर गांव के देवी देवता, हे मैया वो, ये तोला भेजत हवं नेवता, आ दाई वो, ये मोर गांव के देवी देवता, तोला भेजत हवं नेवता मैया, आई जइहा वो माँ। नव दिन के चिन्हा मोला देके जइहा माँ, नव दिन के चिन्हा मोला देके जइहा माँ। तो संगवारी हो, ए रहिस छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक भाई अशोक सरवंश जी, जेमन के गीत ला आप मन सुने हो और अभी भी आप मन लाइव सुने हो। तो संगवारी हो, ऐसे ही बढ़िया बढ़िया हमार गायक मन ला छत्तीसगढ़ के देखना चाहत हो, अगर बारे में जानना चाहत हो, तो हमार यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। बिल्कुल हमार चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और बेल आइकन के बटन ला दबाए ला झन भुलाहू। तो आज के लिए जय जोहार संगवारी हो।